हेलो, राम राम सारयां ने और सारयां का स्वागत है एक और नई वीडियो में। और वीडियो कमेंट करके बताणा है, ठीक है। आज का टॉपिक बहुत, मतलब, बहुत बढ़िया लग्या मन्ने तो, थारा बेरा नी मन्ने, देखोगे जब ए तो पता लगेगा, ठीक है। कमेंट करणे हैं, मन्ने पता लग जाए कि किस किस ने वीडियो देखी है कमेंट करके। और लाइक तो करणा भूले जाओ, लाइक जरूर कर दिया करो। मतलब 200-300 व्यू आ रहे, नी तो लाइक 22-23। लाइक फ्री है, कोई मतलब उसमें वीडियो देखण में नेट तो थारा लग लिया, तो लाइक में की लागे बताओ, भूल जाओ थाम, मैं याद दिला दूँ, लाइक कर दिया करो। हेलो, तो आज ना मैं सूट कटिंग करण की सोच रही थी, मैं खाली एक आधा सूट काट लूँ, क्योंकि ना गर्मियाँ के रहे ना रहे हैं। और तो थम बताइयो कमेंट करके इसमें तो, और ये दो सूट काटे मैंने बेड में, तो कौन सा सही रहेगा? तो ये, एक तो यो सूट है, इसके यो है जाम कॉटन में, मतलब कपड़ा दोनों का गर्मियाँ में का ये है। मेरे तो गर्मियाँ के सूट मतलब कम ही है, तो मैं सोच रही थी इनमें तो, ये तो मैं इब लेकर आई थी और यो मैं पहला लेकर आई थी। इसकी सलवार प्लेन है, यो पूरा सूट का सूट है, इस पे बाजू आवे भी हो तो पता नहीं किंग ऐसी, मतलब कदे सारा तह खराब हो जाएगी ना, तो थम कमेंट करके बता दियो कौन सा सिलना चाहिए मन्ने, यो या फिर यो। मन्ने तो यो पसंद आ रहा है, और बाकी प्रियंका ने, मेरी मम्मी ने यो उरला पसंद आ रहा है। कमेंट करके बता दियो थम। और फिर मेरी मम्मी ने खोल दी थी अपनी संदूक, न्यू बोली, मेरी संदूक में तो देख ले, जै तन्ने कोई पसंद आ जाए तो सीम लिए। और वो तो मैं इब अपने घरां भी जाऊंगी, पर मेरे नू है इतने याडा हूँ, याडा ते सीम लूँ एक आधा। और मैं लेकर आ रही थी घर ते, तो मैंने सीम भी ना लिए थे, पीछे लेकर आई थी जो नूए धरे थे, इस वजह ते मैं इनमें ते भी सीम लियो और फिर घर जाऊंगी तो घर ते भी ले आऊंगी। गर्मियाँ में वैसे मैं नू जब बस जमा पतले पतले से हो सूट जी, मेरे ज़्यादातर सूट ना जिनके नीचे कपड़ा लग रहा हो तो वही है। वा धोली मैं तो ल्याई कोनी, वा ऊपर ही है, उसने काढ़ी थी। मन्ने तो ये देख लिया, वो तो है पीला पीला तो। धोली ना धाली तो कोई कुछ ना पाए, दो ही सूट पड़े बस ऊपर तो। पीला पीला कौन सी? संदूक खलवाया तने। यो भी नहीं सिमवाया तने? यो भी नहीं सिमवाया। क्या थी? यो ज्यादा उसा है, करड़ा करड़ा सा कपड़ा, नरम नरम कपड़ा कोन्या। नु कह रही थी, धोए पीछे नरम हो जाएगा। मेरा यो तो काला तो लुक ना बढ़िया होगा। यो दिखा। हाँ, ये तो वही है, पूजा का आई थी। लुक देगी, क्या थी, किसे थे मारे? थे मारे। बस, हो गया। ये पकड़ाऊं? पकड़ा लिया तो फिर मैंने जान। यो सीम ले, तू मन्ने खराब दिया लागे। कौन सा? यो है, तो मामी का तलिया थी इसमें। यो? हाँ, कती एंडी सूट लागेगा, इतनी एंडी चुन्नी रही। चल, आज यो ही काट लूँ, पहले जान दे, यो ही काट लूँ। ऊपर जान दे। हाँ, सही सीमी है, ध्यान से पूरे लाके देख, पूरा होगा। पूरी है, देखी थी जब लाके। हाँ, पहले यू सीमेगी। हाँ। वो नहीं कर दी पूरा। कौन सा? सलवार। कर दी वा तो मन्ने। वा करके, और फिर इसमें घणा टेम ना लगता। हाँ। फिर यूं फिर कर दी। या सलवार नहीं मैं जा दी। हाँ, हाँ। वो तो मैंने जब ही नहीं कर दी थी। यार, वो ये बस ये थे। हाँ। ये कंबल के ऊपर ले जाके, उधर जाके है ना। कोल ले जांदी ऊपर, ये थोड़ी ठंड होंदे, फिर वो उस गल तो मैंने उस चुन्नी भी सुथरी है इसकी। ये चुन्नी तो यार सुंदर बहुत अच्छी है। इसमें क्या दिक्कत आई? इसने वहाँ अच्छा, वो ये संधाला ने बिना रिवाज के दिखाई। किसने? मखा इब जोन से संधाला ने देखी, कौन सा था इसका? उसका पैर कर दिया ऐसा। बेरा नहीं, मैंने तो कौन सा था, मेरे तो इतना ध्यान नहीं। और फिर मैं ले आई थी, क्योंकि मेरी मम्मी ने संदूक खोले दिए थे, जो थे मेरी मम्मी द्वारा दिखाई दिए थे मेरी मम्मी ने कि इनमें तै देख ले जौन सा पसंद आवे। तो फिर यो ही पसंद आ रहा था, मेरी मम्मी का आ रहा था ज़्यादा। तो बाकी ना मैं, मेरी मम्मी अपने सूट इकट्ठे धरा करा, मतलब मेरे ब्याह ने 11 साल हो गए, तो 11 के 11 साल आज तक मैंने एक भी सूट अपना अलग तै ना धर लिया। हाँ, बस मैं इब ऊपर लिया हूँ मैं, जो मतलब मैंने सिलने हो, जो धरने हो नीचे, तो मेरी मम्मी की संदूक में धर दिया करूँ। और जुकर म्हारे घरां मेरी बुआ और कोई भी आ जा करे नी, तो सगी नणद तो देखो मेरे है नी, बस दो फूफस हैं, तो या और कोई नणद मतलब काके ताऊआं की, मामा और की नू कोई भी आ जा, तो मेरी मम्मी ले दिया करे। मतलब मैं नू कोन्या कि भाई आ रहे हैं तो मैं अपना अलग देऊँ, मेरी मम्मी अलग देवे, मन्ने कोई मतलब नहीं, क्योंकि इतने मेरी मम्मी है, इतना मन्ने कोई टेंशन नहीं। और एक आधी देखी होगी तो हमने अलग धरे रखेंगे अपने संदूकां में, मतलब सूट सासू हाथ देवे नहीं, और सासू का भी इसा ले आऊँगी टेम्परेरी, हाँ, मतलब अपना तो ले आऊँगी के बेरा 2000 का, और सासू का ले आऊँगी 500-400 रुपया का। मैंने मतलब जिसा मैं अपना ले आऊँ नी, जब मैं अपना 2000 का लेनी तो मैं अपनी सासू का 1000 का, 1100 का, 800 का नू जरूर लेकर आया करूँ। और मेरी मम्मी जितने भी मैं सूट लेकर आऊँ ना, तो सारे सिमवा लिया करे। एक आधा ही सूट इसा होगा जो मेरा लिया हुआ मेरी मम्मी ने संदूक में धरा होगा ना, तो तकरीबन सारे मेरे लियाए हुए नू करेगी, मन्ने बढ़िया लागे हैं, मतलब सुथरे सूट हैं, तो सारे सिमवा का पहर लिया करे। और मैं तो सही बताऊँ नी, मन्ने तो नी खुशी महसूस होवे है जब मैं अपने घर तै मेरी मम्मी खातर बढ़िया बढ़िया सूट लेकर आऊँ और मेरी मम्मी पहरे, तो अलग सी फीलिंग आवे। और इब तो मन्ने सूट भी सिलने आगे, क्योंकि पहला ना सिलने आवे थे, मशीन मैंने इब सीखी है, 1 साल होए। तो इब तो और भी मतलब मैं सीम के पहरा दिया करूँ। और मेरी कमर में दर्द हो रहा था, तो इस वजह तै इब मैं जो सूट लेकर आई थी ना, वो मैं सिलण ना पाई। बस मैंने सलवार भी मुश्किल पूरी करी है, मतलब कति नू नी कहा करे रो पीट के। और जिसका हम सिलना दे के आए थे, वा भी मतलब अपने घर आ जा ली, वा तो कहवै थी ले जाओ वापस सूट। बस फिर मेरी मम्मी बोली ना, सिले दिए, काट दिया था। फिर मेरे पे सिमण की हिम्मत ही कोनी हुई, तो इस वजह तै वो सूट ही थे सिल्या ही कोनी। और कति गर्मियाँ का बढ़िया सूट है, पता नहीं कब वो कद मेरी मम्मी ने पहरण ने मिलेगा। और वो मेरी मम्मी ने पसंद भी घणा ही आ रहा था। जब भी तो कहती है कि आंदे सील दो, फिर होया नहीं करे, जो चीज़ पसंद आ रही होनी, वो बहुत लेट मिला करे वा चीज़। और यो सूट नी घणा तो मैंने नू कर सीम लिया, मखा जब मैं अपनी पसंद के ल्याऊँ, मेरी मम्मी ने मना कर दी, तो फिर बताऊँ मैं क्यों मना करूँ नी। और इस सूट का कलर है नी, जो इसा कलर मेरे धोरै है भी नहीं थी, मैंने पहरा ही ना इस कलर का सूट है। और जो बहुत सारी लुगाई अपनी सासू तै मतलब धोरै सूट ना धरती, अपनी न्यारी संदूक में सूट धरे हैं, तो मैं उन तै बता दूँ, सासुआ धोरै सूट धरण में सही में बहुत सारे फ़ायदे हैं, बहुत सारे। देख, पहली बात तो सासू अपने घर तै सूट लेकर आवे और अपने मतलब बढ़िया लेकर आवे, छूट कर देवान दे कि किसा कौन सा सिमवा ल्यो। मेरी सासू तो सही में मतलब मेरे तै कह दिया करे कि जितने भी घर तै लेकर आओगे, चाहे बढ़िया लेकर आओ, चाहे किसे भी लेकर आओ, देख जो उसके घर के देवे, तो अंत एक नू कहेगी कि देख ले जौन सा तने सिमवाना हो। और यह आदत मेरी है, मैं भी जो अपने घर तै लेकर आऊँ नी कि एक तो लेकर आना पड़ा मेरी सासू खातर, और उसके बाद जो भी मतलब सूट लेकर आऊँ नी एक्स्ट्रा, तो उनमें तो पूछ लिया करूँ कि मम्मी तने जौन सा पसंद हो ना, तो बेशक सिमवा ले, कोई दिक्कत ना है। और मेरी मम्मी सिमवा भी लेवे है और मैं भी सिमवा लूँ। सही में आज तै मतलब आधे सूट के बराबर मैंने मेरी सासू के घर तै आए हुए पहरे होंगे। और म्हारा ना उल्टा सिस्टम है, मैं मेरी सासू के घर के ल्याए हुए ज़्यादा, मतलब पहला, इब तो मेरी मम्मी तो नहीं जाती नी, पहला जा करे थी तो वैसे मतलब उन्हें सिमवा रखे, और मेरे घर तै आए हुए सूट ज़्यादा मेरी मम्मी ने सिमवा रखे। और सासुआ धोरै सूट धरण का दूसरा फ़ायदा और बता दूँ मैं थामने, जुकर बुआ फूफस कोई भी आ गया, मतलब ननद तो कोई भी आ गया और सूट देने पड़ गए, तो सासू आप वे देवेगी, क्योंकि हम उस धोरै धरे हैं, वह मतलब किसा ए देओ। और नू टेंशन ही खत्म हो जा, हाए फलाणे बहू नै देख किसा दिया, मतलब भूंडा। नू थोड़ा सा भी दे दे हैं जब भी कह दे हैं लुगाई, एक दे दे हैं जब भी, मतलब वा भड़क आंदी है नी तड़ै। सासू धोरै ही रह ले है कि वा एक देओ जब भी उसनै कहोगे, भूंडा देओ जब भी उसनै कहोगे, अच्छा देओ जब भी उसनै कहोगे। मतलब अपणा तो बस नू रहोगा, हाँ भाई हम तो अपणी मम्मी धोरै धर देवें हैं, आप्पे ही देंदी रहेगी। और इस तरह सासू की मान बढ़ाई, मतलब आदर सम्मान, थमनै पता है इस चीज़ में सासू नै थोड़ा फील होया ए करै नू आदर सम्मान है, तो वो भी बण्या रहवै। हाँ भाई, इतनी सासू की ए चालै है, अलग चौधर नी चालती, मतलब बहू की अलग धर के सूट अलग देणा नू, वो सिस्टम नी है। और मेरे तै मेरी मम्मी होर नै भी नी कही थी आ चीज़ कि तू अपणा सासू धोरै धरिए, बस मतलब ऑटोमेटिक मन्नै मेरी मम्मी धोरै ही धर दिए थे उए। शुरू में कुछ मतलब जिब मेरा ब्याह होया नी, मैं 16 साल की थी, इतना मन्नै कुछ नॉलेज भी नी था। हाँ, बहुत सारी लुगाइयां नै मतलब मेरे तै कह्या भी नू, अक न्यारे ना, जिन्हां बेरा लगदा नी अक मैं ए धरूं थाम सूट, वे नू कहंदी, ना बिट्टी, अपणे न्यारे धर लिया कर। मतलब मेरे तै अलग तै कहंदी कि ना, तू न्यारे धरया कर अपणे सूट, सासू धोरै ना धरया कर। पर मेरी कहण की हिम्मत ही नी पड़ै थी मेरी मम्मी तै कदे अक मैं ना धरती सूट। और मेरे घर क्यां नै भी फिर कह दे थी कि इब मैं धर लिए तो मैं ही चाल्लैंगे, न्यारे नी चाल्लैंगे, तन्नै तेरी सासू ना कुहाई तन्नै। तो मेरी मम्मी नै भी मतलब मेरे तै नू ए कही थी कि मैंने संदूक की ताली नी अपणी सासू तै ही दे दी थी आंदे। तो देख्या, सासू धोरै सूट धरण के कितने सारे फायदे हुए हैं। मतलब भड़क भी खत्म, जी करै जोण सा सिवाओ, नुंगले कहनी तै सिवाओ, चाहे नुंगले कहनी तै सिवाओ, मौज है। सही बताऊँ, मन्नै तो कोई इसमें नू ना लगता कि मन्नै गलत करया अपणी मम्मी धोरै सूट धर के। संदूक में मतलब हुए के है, नू सारी लुगाई ना, मतलब संदूक में हुए के है, सूट, कांबळ वांबळ, बर्तन, मेन चीज होया करै कि टूम। टूम मेरे ख्याल तै किसे के संदूकां में धरे नी, क्योंकि सबकी अलग तिजोरी होवै है। इब तो सब अलग ही धरै हैं संदूकां में, मेरे ख्याल तै कोई ना धरता होगा। हम तो, म्हारै है ही नी टूम। कदे कोई डाका मार ले, चोरी मार ले। तो मतलब सबनै पता कि टूम सब इब अलग, चाहे तो बैंकां में धरै हैं, चाहे फिर अलग तै तिजोरी में धरै हैं। तो संदूकां आला सिस्टम रह्या ही कोन्या पहलां की ढाला। और तो सासुआं तै ये सूट लकोणे होया करै, मतलब संदूक कै ताली लाए रखेंगे सारा दिन, तो नू डर होवै उन्नै कदे सूट काढ ल्या। मतलब घणे तै घणा सूट कितने रुपया का आ जांदा होगा, और कितने महंगे थाम, क्यों महंगे तो सूट अपणी संदूकां में कोई धरदा नी है कि भाई 3000 के सूट धरे थे, 4000 के धरे थे, सब सिमाए ले हैं, 500-400 रुपया के सूट संदूक में धरे होंगे और उन्ने के मारे ताले लाए रखेंगे। मेरे तो समझ तै बाहर है चीज़। थाम भी कमेंट करके बताइयो, होणा चाहिए नू, मतलब जो बहू न्यारे धरे है सूट, 400 रुपया, 500 रुपया बाबत अपणी सासू तै लकोए रखै है, उन्ने ताले मारे रखै है, या चीज़ सही है? और दूसरी बात है कि जुकर मेरी सासू कै नणद कोन्या है, तो हमनै तो दिखे है, मेरी सासू कित ले जाएगी उन्नै बताओ, देवै तो म्हारै तै हैगी लास्ट में फिर भी। तो क्यों अपणी सासू नै भी नाराज रखै, इस तै बढ़िया अपणी सासू नै खुश रखै, है ना। और चल गया तो थी, मतलब मन्नै तो मेरी सासू ना सही में घणी बढ़िया लागै है, मतलब जिस हिसाब तै मैंने देखे तो नजर ना लागे मेरी सासू पे सही में। देखो सुणती भी कोन्या वा, याड़ै कदे नू सोचै कोई अक जाण के उन्नै पटा री है, मतलब अक जानबूझ के तारीफ कर री तो नहीं। मेरे धोरै है नी, मैं अपणे कमरे में ही हूँ फिलहाल, और तड़के के 7:30 हो रहे हैं। तो जब मैं ये वीडियो एडिट कर रही हूँ तो वा याड़ै सुणती हो ना, और वीडियो भी वा के पता देखै अर ना देखै, कोई कुछ ना, मतलब बेचारी नै फोन भी देखण नै मुश्किल ही मिला करै। तो क्यों सारा दिन वा काम लगी रहवै, फिर वा थक जावै, फिर अपणा सो जावै। मतलब उस फोन फान तो कम ही शौक है मेरी सासू नै, इतना ना शौक है। तो चल या बात तो थी सासू बहुआं मतलब संदूक ताली की। एक चीज़ और है जो मैंने खुद देखी है या और मैं चल थारे तै बताई दूँ, बस लास्ट है, ज़्यादा लेक्चर थमनै फिर बड़ा लगण लग जाओगा कि आज टॉपिक छेड़ दिया यो। तो मतलब सासुआं धोरै सूट धरदे हैं ना, वे सारे जिनकै छोरी हैं, वे सारे सूट अपणी छोरियां तै देंदी रहेंगी। मतलब नू कोन्या कि भाई बहू अपणे घर तै ल्याई, तो उन सासुआं नै थोड़ा बहुत नू भी सोचणा चाहिए कि थारी बहू है, उस खातर भी सिमा देवै। एक टाइम ऐसा होवै कि बहू घरां ना भी जाण पावै, 4 महीने, 2 महीने, मतलब 6 महीने घरां वा ना भी जाण पांदी, तो सासू के करेंगे उननै, मतलब नू कोन्या सोचा भाई जब या थारे धोरै सूट धरै तो थम भी एक आधा इसका सिमा दो अपणे धोरै तै। ऐ है, नुए हांडे जाओगे वे बहू बेचारी दो, जो अपणे घर तै ल्याई तो ल्याई, अपणे धोरै तै उननै कोई ना सिवाणा होंदा। देख, जिनका बहुत सारी इसी होवै, जिनका चक्कर मतलब साल साल में भी लाग अपणे घरां, एक साल में जा जा उन पै, तो उन सासुआं नै भी थोड़ा बहुत सोचणा चाहिए कि जब वा थारे धोरै सारे सूट धरै, मतलब सारी बात मानै है, तो एक आधा थम अपणे आप सिवा दो तो की जावै, बता। तो बहुत लुगाई मतलब जाती भी ना धरती सूट अपने सासुआं धोरै, कि इसी सासू होवै है जो सिमा के अपने धोरै तै तो मतलब बहू का कुछ भी करके राजी ना होती। मेरे पापा एक्सपायर होए थे ना जब, तो उस टाइम पे होया था ऐसा पहली बार कि मन्नै म्हारे घरां जाए मतलब कई महीने हो गए थे। क्यों, जब मैं 2-3 महीने में आई थी जब मेरे पापा एक्सपायर होए थे, तो फिर मैं याड़ै प्रेगनेंट हो गई थी। तो मन्नै कई महीने में गई थी मैं म्हारे घरां। तो उस टाइम नी मेरी सासू ने अपने आप पे ल्या के अपने धोरे तै सूट तो मेरा सिमवाया था। मतलब संदूक में तो मन्नै कोई पसंद ना आए थे, तो शहर में तो जाके जब मेरा सूट मतलब नू बोली कि के बता घर का तो कद चक्कर लागा। और मेरे पापा की छमाही मतलब तो पहला वो दिया भी नहीं करदे, जब लेकर भी नहीं आणा था, जब पापा एक्सपायर होए थे तो कई महीने हो गए थे मतलब मन्नै घर तै ल्याए सूट। तो या चीज़ भी मेरे सासू, तो इस चीज़ में भी मन्नै मेरी सासू सही में बहुत बढ़िया लगी कि मेरा ना चक्कर लग गया, म्हारे घर के ना देण पाए एक टाइम है, तो मेरी सासू ने अपने धोरे तै अपने आप ल्या के सिमा दिए। तो सारयां ने नू सोचनी चाहिए, जो और नू करै नी, बस छोरी छोरियां तै, छोरी छोरियां तै, बहुआं ने कुछ सोचदी ए ना, मतलब उनने कोई मतलब ना, बहू किसा ए पहर रही हो, चाहे बहू ने सिवाए 1 साल हो जाओ अपने घर तै, पर उनने अपने धोरे तै नहीं सिवाणा होंदा। और मैं नू सोचांगी जणू म्हारे तै दे जाओ अपनी सारी चीज़, मतलब अपनी छोरियां तै देण पे लागी रहूँगी मैं। तो थोड़ा बहुत उनने भी सोचनी पड़े, थोड़ा बहुत उनने भी, मतलब दोनों कानी तै सोचां नी जिब काम चलै है। और वही बात है कि ताली एक हाथ तै भी नहीं बाजदी, दोनों कानी तै सारणा पड़े, जब जाके चीज़ बढ़िया हुआ है। मैं बढ़िया हूँ तो मन्नै मेरी सासू भी बढ़िया लगे। जब मैं खुद ही उसी होंगी, मेरा दिमाग चलाकी में चलता रहोगा, तो फिर मेरी सासू भी तो ऑटोमेटिक उस चीज़ पै आ जावे है। आज की वीडियो घणी बड़ी हो गई है, सास बहू का टॉपिक छेड़ दिया मैंने। तो कमेंट करके ज़रूर बताइयो कि मैंने कुछ गलत तो नहीं बोल्या। और सही में मैं बड़ाई, मतलब खुद नू बड़ाई नहीं करी, या चीज़ है म्हारे घर में। और थमने धीरे धीरे पता लग भी जाओगा, जो मतलब डेली रूटीन में व्लॉग देखे हैं, लाइव देखे हैं, उन्हें पता लग भी गया होगा। और ना भी जो नए हैं तो उन्हें भी पता लग ही जाओगा, जै डेली रूटीन थम व्लॉग देखोगे, वीडियो देखोगे, तो किस नेचर की मेरी सासू है और किस नेचर की मैं हूँ, ठीक है। और आज थी मौस, मतलब अमावस्या, अमावस्या ने दीवा लगा कर दादा थाना पे, तो हम गए थे, मैं, गोलू, मेरी मम्मी। और एक है गोलू नू स्कूटी चलाना सीखै है, मतलब सीखै क्या, सीख ए रहा है, तो गोलू ले गया था हमने, मन्ने भी और मेरी मम्मी ने भी खेत में। और इब कनी अमावस्या 2 दिन कर रखी थी, जो कर सोमवार ने आधे दिन तक, मंगलवार ने आधे दिन तक, तो 2 दिन रही। किस किस गैल मतलब नू मनाई 2 दिन थी, कमेंट करके बताइयो। और पहले तो मैंने खेत में जाने तै पहले मेरी मम्मी पे बाल कोम कराए। और हम ला आए मौस पे दीवा, अपना खेत देख के आऊँगी। मतलब दूसरे खेत में है म्हारा देवता, तो इब हम अपने खेत में जाएंगे। और म्हारे खेत में बना है नया कोठा, वो भी दिखाऊंगी। रुक जा, रुक जा, तेरा बॉय बना दूंगी मैं। और गोलू छोड़ दिया पीछे, और रह गया, क्योंकि इसने इस पे मोड़नी ना आती बे, तो वहाँ थोड़ी थोड़ी दूर ती ये बाल लग जावे बथेरे। बाकी आज स्कूटी बैठे नहीं मजा आवे, तो बाल लग गए हैं, गर्मी घणी हो रही है ना जाती। और मैं थारे तै दिखा दूँ अपना नया कोठड़ा। आ लिया, आ लिया, कोनी। जिसी या स्कूटी बच रही है नी, थोड़ी बहुत काम चलाऊ सी, ये उसने, उन्हें और ये जमा कति खत्म करके मानेगा। जे 2 दिन गोलू तै स्कूटी मिल गई नी, स्कूटी का नी पुर्जा, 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 मतलब पांदा। वो देख लो, गोलू ले गया अपनी दादी ने स्कूटी पे। कैमरे आगे हो रहा है थोड़ा धुंधला, वैसे मौसम भी सही हो रहा है। देख, ये मजे हो रहे आज गोलू के स्कूटी पे। बाकी चलो ठीक है, मेरे भी सांस चढ़ गए थे। दुखी, मतलब गर्मी घणी हो रही है, कुत्ती गोट, मतलब बाल का खेतां में भी बाल नहीं चाल रही, नू मड़ा सा भी। पूरे मौज हो रही है आज तो गोलू की। स्कूटी जमा पेलण ने मिल रही है। ये मन्ने ले जाएगा बिठा के, देख, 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 स्पीड इसकी। रुक जा, रुक जा, रुक जा, स्पाइडरमैन। या इस स्कूटी का नास गोलू ने ठा रखा जमा। चल। हायाबुसा। म्हारे नया घर तैयार होने लग रहा है। ठीक है। खुली खुली आ रही है। हाँ, थोड़े थे, मतलब, ओड़े हाँ, घर बसण लाग गए थे और हम सब अलग रहो। हम सब अलग रहा करेंगे। पहला तो गाम में तो लगा दी। हाँ, पहला गाम में था, खेतां में, फिर ओड़ै भी घर बड़ गए, इब हम और आगे आवेंगे। जब उरै भी आगे, फिर उरै आगे। इस तै भी आगे खेत हमारा, फिर हम फिर और आगे कुड़लण पहुंच जाएंगे। सेव कर दे। सिस्टम। कुड़लण में नहीं कर। हमने दिखा दियो अपना कि दो बनेंगे मम्मी। यो बरेंडा लगेगा, वो कमरा। अच्छा। इसमें दो पिलर लाग के यो बरेंडा। छोटा है बरंडा तो। बस और इतना ही भतेरा, बन दिया, बण्या पाछा लग गया करे बड़ा। है। और हमारे खरबूजे कैसे हैं? खरबूजे। पानी दे रखा है इनमें। कड़ै है, राम बरस रहा रे, पानी किते? टिक जा। राम बरसेगा। अच्छा, हमारे खरबूजे खराब कर दिए राम ने। और फिर मेरी मम्मी धोरै आ गई थी दो तीन लुगाई। ओ वीडियो तो हम और भी सोच रहे थे बनाने की, पर इनके आने के बाद पहले तो मतलब बतलाए गए, फिर मेरी मम्मी बोली, "अक जा तू चली जा बाहर चल।" मेरी वीडियो बने नहीं ली थी ओड़ै एक भी शॉर्ट, मखा चल न्यू एक वीडियो शॉर्ट भी बन जाओगी। और लेट हो रहे थे हमें, तो मन्ने ऐसा कुछ बतलाना नहीं आंदा, सही बताऊँ नी, मतलब कोई आ जा नी। ओड़ै खेत में खड़ी थी मैं अपना, ओड़ै सच्चे बच्चे पे बैठी रही, मन्ने नू हो जा कि मैं के बोलूँ, के बतलाऊँ, पता नहीं लुगाई धोरै इतनी बात कड़ै तै आवै, आगे तो आगे बोले जाऊँगी, बोले जाऊँगी, मन्ने मुश्किल हो जा अगर कोई भी दो लुगाई खड़ी हो जा ने। देखो, मैं ये वीडियो बना रही हूँ ना, मतलब मेरी मम्मी उन धोरै खड़ी थी, मैं अपना वीडियो बनवा रही थी। मन्ने पहली बात तो सही बताऊँ ना, मतलब चुगली चागली पीटण में कोई इंटरेस्ट नहीं ना, मन्ने चुगली पीटणी आंदी। और जो मतलब या तो बस या खैर चुगली नहीं पीटे थी, या तो पूछ रही थी म्हारे जो यो बनावे थे नी याड़ै सिनाई ला, तो इसके बारे में पूछ रही थी कि के करोगे याड़ै, के बनाओगे बस। और आज हम बनाऊंगे आलू गंठी और छोले की सब्जी मैं बनाऊंगी, ये तो मैं ही बनाऊँ डेली। तो आज के लिए बस इतना ही, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। वीडियो बढ़िया लगी है तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करो और स्किप ना कर दियो बिल्कुल भी, ठीक है? ऐड भी देखनी है।